ना जाई में बेटी ता कहाँ रह में हो। कितना दिन माई बाप रखता तोरा गे, जल्दी जाए पड़तो। कजलिया तोरा जल्दी जाए पड़तो गे छोड़ी, आगे जाए पड़तो गे। तोरा कितना दिन तू मनिंदर भैया ही रहेंगे। देखिए दीदी कितना दिन रखता थुन गे। अरे विदा कर दो जल्दी से तोरा। तो प्रेम से बोलिए सच्ची दरबार की जय, शंकर भगवान की जय।